बापा हेले बड़ केमिति मामू अरे माँ बापा शरीर को गढ़ी पंचभूत शरीर गढ़ा हुए जन पंचभूत पृथ्वी आप तेज वायु आकाश एला पंचभूत अरे पंचभूत रहिला बापा माँ पाखरे माँ पाखे केतुरा बापा पाखे केतुरा माँ पाखे तीन बापा पाखे रहिला दुई बापा पाखे क्यों कौन दीदा बापा हला दुईटी शब्द बापा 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 बाराशिला वायु जे पवन पाराशिला पानी पानी पवन रहिला बापा पाखरे माँ पाखरे रहिला तीन मार शब्द हला माँ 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 जे मट्टी हला पृथ्वी पृथ्वी आजे आकाश माँ गर्भरे 10 मास धरी संतान को जन्म दिए एटा हला जठर अग्नि माँ पाखरे रहिला तीन बापा पाखरे रहिला दुई पानी पवन ए पंचभूतरे पिता माता संतान को जन्म दियंती तेणु संसार रे माँ बापा हेले बड़ मु जाननी मामू अरे पागल स्वर्गत कुचदक पिता पृथ्वी धरियसी माता जननी जन्मभूमि स्वर्गदपि गरियसी आकाश जेते उच्चा हेले मध्य बापांकर मस्तक सहित समान होई परिबो नाही जननी जन्मभूमि स्वर्गदपि गरियसी अरे पुओ पृथ्वी जेते लंबा चौड़ा हेले मध्य मांकर पद सहित समान होई परिबो नाही जननी और जन्मभूमि स्वर्ग ठारू महान महान तेणु संसार रे पिता माता हेले बड़ मु जाननी मामू अरे मातांगु सेबिले पितांगु पाई तेबे से पुत्र जामर रही माँ बापांगु सेवा कले माया संसार मुक्त हबो एथर सेवा करी मामू मणिमा आगो भल स्त्री बोली किपरि जानिबो सुखे दुखे देबे हसे मणिमा भल स्त्री बोली किपरि जानिबा बुढ़ा काले चेपे चिपे कौन गोड़ हाथ भैया अरे बुढ़ा काल को स्त्री गोड़ हाथ चिपी देले ताकू कहिबा में भल स्त्री बोली बुढ़ा बुढ़ी हेला तोर की काम अछि आज्ञा कांठी बाड़े बइकरी अंडला अंडली चिपा चिपी हेले दिन सरिया कथा भैया बेले जनवा हलु बारी घरे जदि भेंडिया हलु विपाले हलु मझुर को मधु सज्जा हला बुढ़ा हेले दांड हरु को आउ चतुर्थ अवस्था हेले दांड पिंडा को आउ से सेड मसाणी की पड़ो जदि बुढ़ा बुढ़ी बंची करी अछ आखि कान को तू न थुओ पुओ बो मने पचार न थी ना कांठी बाड़े बइकरी अंडला अंडली चिपा चिपी हेले दिन सरिया कथा भैया अरे सुखे दुखे जेबे होसे बेले जो स्त्री स्वामी दुख रे दुखी हुए मामू कहू स्वामी सुख रे सुखी हुए ताको ही कहिबा उत्तम स्त्री माता सब व्यभिचारिणी अरे माँ जदि खराब काम करे पुओ माँ को निंदा करिवो भारी जा रूपवती शत्रु स्त्री जदि अति सुंदरी होइथिबो स्वामी को दिने विपत्ति पड़िबो फेके मामू कहूची भैया तेणु पुत्र शत्रु पांडुक पुओ जदि मूर्ख हला बापा को हबो शत्रु मणिमा आग भल बंधु बोली किपरि जानिबो दूर देखी जेबे हसे मणिमा भल बंधु बोली किपरि जानिबो दूर देखि देबे हसे आमर नृसिंह पुराण रे लिखिले पीताम्बर दास कौन बोली बंधु को किपरि चिन्हि बोलो मा किपरि देखो राजार मिठा जानिबो राज जेबे पाळे मंत्री रा मिठा जानिबो वचन कोमळे भोजन मिठा जानिबो जे करी पारे जिन्न पोषिबा मिठा जानिबो जे अर्जी पारे धन अच्छा अच्छा दातार मिठा जानिबो दया जेबे मिसी
କଥାର ମିଠା ଜାଣିବ ହେଲେ ମୃଦୁ ଭାଷୀ ହଁ ବିପ୍ର ମିଠା ଜାଣି ଅଳ୍ପେ ସନ୍ତୋଷ ହୋଇଲେ କବିତା ମିଠା ଜାଣିବ ଅର୍ଥ ସଙ୍ଗେ ଥିଲେ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସଭାର ମିଠା ଜାଣିବ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ କଲେ ପଣ୍ଡିତ ମିଠା ଜାଣିବ ଖଡ଼ିଆନ୍ତ ଥିଲେ ହଁ ଶୃଙ୍ଗାର ମିଠା ଜାଣିବ ନିର୍ଭୟ ରତି କଲେ ଯୁବତୀ ମିଠା ଜାଣିବ ଦୃଢ କୁଚ ଥିଲେ ହଁ ଭାରିଜା ମିଠା ଜାଣିବ ସ୍ୱାମୀ ସେବା କଲେ ଭାଇର ମିଠା ଜାଣିବ ବଚନ ମାନିଲେ ଆଚ୍ଛା ପୁତ୍ରର ମିଠା ଜାଣିବ ପିତାଙ୍କୁ ଯେ ପୋଷେ ବନ୍ଧୁର ମିଠା ଜାଣିବ ଦୂରୁ ଦେଖି ହସେ ହଁ ଆଲୋ ମା ହଁ ବନ୍ଧୁର ମିଠା ଜାଣିବ ଦୂରୁ ଦେଖି ହସେ ହଁ ବନ୍ଧୁ ଯେତେବେଳେ ବନ୍ଧୁ ଗୃହକୁ ଆସୁଛି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଗୃହର ବନ୍ଧୁ ଆସୁଥିବା ବନ୍ଧୁକୁ ଦେଖି ହଁ ହସି ହସି ତାକୁ ଯଦି ସମ୍ମାନରେ ଘରକୁ ଡାକି ଧରି ଆସେ ହଁ କହିବ ତାକୁ ତମ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ଏ ମା ହଁ ତୁମେ କହିଲ ଅର୍ଜୁନ ଆମର ବନ୍ଧୁ ଅଟନ୍ତି ବସ ଯଦି ଅର୍ଜୁନ ବସ ତୁମର ଏ। ପ୍ରକୃତରେ ବନ୍ଧୁ ହେଇଥାନ୍ତେ ହଁ ତୁମେ ଯେତେବେଳେ ମା ଆସିଲ ହଁ ଆଜ୍ଞା ତମକୁ ହସିକରି କଥା ପଦେ କହିଥାନ୍ତେ କହିଥାନ୍ତେ ଆସ ବୋଲି ଘରକୁ ଡାକିଥାନ୍ତେ ହଁ କିନ୍ତୁ ମା ତୁମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲ ହଁ ଆଜ୍ଞା ତମକୁ ଘରକୁ ଆସ ବୋଲି ଡାକିଲେ ନା କଥା ପଦେ କହିଲେ ନାହିଁ ହେଲେ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବିଲ ଝିଅ ତୁମେ ତାଙ୍କର ବନ୍ଧୁ ବୋଲି ପ୍ରତିହାର ମା ଆକାଶରେ କହିବାକୁ ଆକାଶର କନ୍ୟାଙ୍କୁ ଚିଲିକାର ମାଛ ଯେପରି ବନ୍ଧୁ ସେହିପରି ଅର୍ଜୁନ ତୁମର ବନ୍ଧୁ ହଁ ହେଲେ ମା ଆକାଶର କରା ରହିଲା ଗଛରେ ହଁ କୟା ଗଛରେ ତେନ୍ତୁଳି ରହିଲା କୟା ଗଛରେ ହଁ ଚିଲିକାର ମାଛ ରହିଲା ସମୁଦ୍ର ଜଳରେ ଜଳରେ ଆଙ୍କର ତାଙ୍କର କେମିତି ବନ୍ଧୁ ହେଲେ ବାୟାକୁ ପଚାର ଭାଇଆ କିଏ ମେତେ ବୋଲଛୁ ନାଇଁ ମୋ ନା ବାୟାରେ ତୋ ନା ବାଇଆଣି ଲୋ ଆକାଶର କଇଁଆ ଚିଲିକାର ମାଛ ହଁ କୋଉଟେ ବନ୍ଧୁ ହେଲେ ରେ ଭାଇଆ ଆକାଶର କଇଁଆ କୋଉଟେ ରହିଲା ତେନ୍ତୁଳି ରହିଲା କଇଁଆ ଗଛରେ ଚିଲିକାର ମାଛ ଗୋପାଳପୁର ନେଭି ସେଣ୍ଟର ପାଖରେ ରହିଲା କାବେଲା ମାଛ ଆଙ୍କର ତାଙ୍କର କେମିତି ବନ୍ଧୁ ହେଲେ କହିଦେଲେ କେତେ ପଇସା ଦଉ କହ ତତେ 10 ଟଙ୍କା ଦେବି କହ ଦେ 10 ଟଙ୍କା ଦେ କହିଦେଇ ଆରେ ତୁ କହ ଆକାଶର କଇଁଆ ଚିଲିକାର ମାଛ କୋଉଠେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିଲେ ମୁଁ କହିଲେ ମତେ 10 ଟଙ୍କା ଦେଇ ପକଉ ତତେ ପୁରସ୍କାର 10 ଟଙ୍କା ଦେବି ମୁଁ ତ